आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यांवर एकीच बेहाडली आणि ती पवित्र आत्म्यावरून गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले सोम्य तुझ्या सवय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंते आपले सोम्याची साखर तुझे जाऊन नमान मरिये कृपेन भरले सोम्य तुझ्या सवय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंते आणि देवासो पूत मुनीस झालो. आणि आमच्यामध्ये नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवय असा स्त्रिया मित्रातून सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती देवाचे माये आमापासोत विनंती कर. मग या ये सोम्या वडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्य फोन घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसोर जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्यास क्रिस्ता आमच्या सोम्यामरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सर्वदा आमेन. देवा गल्या भडव्या मुझ्या राखण्या येन मका दिला मुझे मोत राग संभाळ आणि सलई आमेन. स्ना सो विषय दीतांका ये समय आणि निरंतर मादरी ती विषय घेऊन सत्मानता देवा सर्व पगडेदार आणि जेजू ख्रिस्ता क्लास पुताक आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भीन अहंकार मर्यादा आमचा काल तने तका कुरसार जडलो सम्मेलनांतकाने मेल्ल्यामध्ये दिवसा मेल्ल्यान जीवन जलो कार सडलो सर्व पगडेदार देव बचाव जीव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी करून घेतलो मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे असो एकता पाचकांचे बक्षणे पुढेचे जीवन आणि ससनाचे आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राजम येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सवय असा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सवय असा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सवय असा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती देवाच्या माई आम्हापासोत विनंती कर. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या ते घडीभर आमच्या दोळ्या आम्ही तंप्या दोन्ही दोळ्या आमच्या तंप्या आमच्या दोळ्या आम्ही तंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. त्या सुम्याच्या हजरपणात आमकां आमी समर्पण दिवया.
देवाचे उतर म्हणता मुन्यासो ग्रंथ 7 अध्याय 20 गोड. Proverbs chapter 5:20. मुझा पुता मुझा उतरांक चित्ती मुझा संज्ञा कांदी. आज तसमी आमका आपयता आम्ही हरियेकल्यानी ताच्या उतरांक चीत दिवंक जाय. ताच्या सांगण्याक आम्ही कान दिवंक जाय. आज आम्ही ताचे उतर आमच्या काळजांत आमच्या मतींत निहाळूंक जाय. देवाचे उतर म्हणता Proverbs chapter 4:21 as वास्या. Proverbs chapter 4:20-27 वास्या. देवाचे उतर म्हणता त्या उतरात जीव असा. Hebrews 4:12 देवाचे उतरात जीव असा. आणि ते उतर आमका हरी एका दिसा सोम्याच्या लागी वळता. सोम्याच्या मोगांत वेगोन धरता. सोम्याच्या मोगांत आमका आरावन धरता. पोरच्या दिसा सुमार 1 वर्सा आदी आमका एका भयणीन दिल्ली टेस्टमनी हांव आयकून आसलो. की त्या टेस्टमनीन स्टार्टिंगाक असं म्हणता हांव म्हज्या आणि म्हज्या जेसूची लव्ह स्टोरी शेअर करूंक शकता. हांवें जेजूचो कसो मोग करूंक सुरू केलो ते हांव सांगूंक शकता सगळ्या संवसाराक. आज काय जेजू आपयता आम्ही त्या सोम्याचो मोग केलो. आम्ही त्या सोम्याचो मोग करूंक जाय. आम्ही त्या सोम्याच्या मोगांत आमकां विसरूंक जाय. ती भयण अखेर करतना म्हणटा हांवें सोम्याचो मोग करूंक सुरू केलो. सोम्याचो मोगांत हांवें म्हाकाच विसरूंक सुरू केलें. आज आम्ही मोग करता त्या सोम्यान म्हजो आनी तुजो पयले मोग केल्लो. देवाचे उतर म्हणता हांवें न्हय आमी न्हय ताणें आमचो मोग केल्लो. जेजू म्हणता बापान तुमकां आपयला. आमी आमचेच तकी येवना. तुमकां बरी एकल्यान त्या सोम्यान आपयला. माझ्या हजरपणांत येवच्या पासून ताच्या मोगांत आमी मुटचे पासून. सांत तेरेस जेजूचे ल्हान फूल मागतले जेजू म्हाका तुज्या मोगान भर. आनी मोगान भर. आमी मागूंक जाय सोम्या आनी तुज्या मोगान भर. जेजूच्या मोगान भरून आसले. जेन्ना पावलोन जेजूचो मोग अनुभव केलो ताणी एक धांव सुरू केली. ती धांव मरपर्यंत तो धावत गेलो. त्या खातीर तो म्हणालो हांव म्हजी धांव बऱ्या भशेन धांवला. हांव म्हजी धांव धांवला. एक घडी भर आमच्या काळजाचेर हात दवरून आमकां विचारया आमी कसली धांवते आसा. सोम्याच्या मोगांत आमी धांवते आसा गी मनशाच्या मोगांत धांवते आसा. कसली धांव हांव आनी तू आज धांवते आसा. आज बुधवार आणि 4 दिसा उपरांत आमी भाग्यवंत हप्त्याक आमी येता. भाग्यवंत हप्त्यान जेजूच्या पाशावांचो आनी गुंडायेन निहाळ करता. कशें जेजून आमचो मोग केला. आज तो जेजू म्हजो आनी तुजो मोग करता. पोरच्या दिसा शनिवाराच्या दिसा ब्रदर फ्रांसिस लोबन म्हळें जे आमी पवित्र जावंक आसा
जे कितें जेजू आमकां पवित्रपणाक आपयता ते केवळ करिश्मांत मात्र नाही, करिश्माक मात्र सीमित जाल्ले नाही, खुरपेचो काळ म्हणून आम्ही म्हणटा, करिश्मा मात्र नाही. म्हज्या मोगाचें तरी एका दिसा ब्रदर फ्रांसिस लोबलागी हांव उलयलो तेन्ना तो म्हणालो, नॅन्सी, फाल्यां न्हय, आज तुमी म्हाका आपोवंक आयल्यार हांव तयार आसां गी. गडीभर चिंतून पडाव्या. या दिसांनी आम्ही निहाळया आणि सम्याच्या आणि मोगान बुडोवंक आम्ही प्रयत्न करूया. आमचे माईक आम्ही अनम्यूट कर, त्या सम्याची आम्ही स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. Dia shiara la bara shibara bara dibara shira la bara bara dibara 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 samya mogus mug जाऊन असेल तुझ्या उत्तराच्या संघ सम्या. तू तुझ्या मगान कापड सम्या, तुझ्या मगासून एक या मार्ग मनाच्या मागण्यांत जर कितले जण हजर असतात, या युट्यूबरचे कितले जण मागून असतात, देवा त्या हर एकला तू स्पर्श कर, स्पर्श कर. तुझ्या मगासून अगदी दिसान दिस जसे पाऊल तसं मोगन केलं, त्या मोगान तो बुडलो सम्या. त्या मोगान गोळ्या आणि कळत्या कळसाच्या घर काळीज म्हणजे तुझ्या कळसासारखे की त्या तुझे काळीज मोवाळायन भरले, दयाळायन भरले, तुझे काळीज जाऊन भरपूर मोगान भरले. तसं धैर्य तू जाऊन असेल सम्या. एकल्याने त्या मोगाच्या धैर्यान पोटची कृपा हर एकला लाभे सम्या. या लेण्याचा एकल्याची काळीज तुझ्या मोगान भर सम्या, मोगान भर सम्या. दुःख असं सगळे जेजू ताका आपडते असं. हालेलुया, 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 हालेलुया. रिया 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 रिया. जेजू तुझे दैविक सुखद दे बैस सम्या. या मॉर्निंग मनाच्या मागण्याच्या कुडान कष्टारी ज्या गोरग्या कुडाच्या पडशाचे पवित्र अमल रगश वेळ सम्या. या मॉर्निंग मनाच्या मागण्याच्या कुडाचे तुझे पवित्र अमल एक रगत तो शिवराय सम्या. हालेलुया, हालेलुया, रिया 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 रिया. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesu, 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 Hallelujah, Jesu. hallelujah, Hallelujah, ria, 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 ria. Shira, bara, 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 bara. hallelujah, hallelujah, hallelujah. Jesu, Jesu, Jesu. आज मी आमका तू आपड, आज तुमका तू आपड, आज तुमका आपड. Hallelujah, ria, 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 ria. Bara, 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 bara. Jesu, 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 Jesu. देवाच्या दैविकत्व वाढवणीये Hallelujah, hallelujah. क्लेच्या जीवितात घडवणीये, घोरीय क्लेच्या जीवितात घडवणीये. हालेलुया रे शरा बरा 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 Hallelujah, बरा बरा. hallelujah, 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 hallelujah. मागण्याच्या सुरुवातीस आम्ही एक टेस्टामनी ऐकूया. आमचो अरुण भाऊ टेस्टामनी देऊन कसं येता ताची टेस्टामनी आम्ही ऐकूया. Praise the Lord. Praise the Lord. म्हजें नांव अरुण. फाटल्या 3 दिसांवन हांव तुमकां सगळ्यांक चॅट बॉक्सांत हांव मेसेज घालून आसा. म्हजें ड्रायव्हिंग रोड टेस्ट आसा म्हूण सांगून हांव पयले फावटी बस ड्रायव्ह करचें. म्हज्या लायफांत फर्स्ट टायम हांवें ड्रायव्ह करचें बस. त्या खातीर बसाच्या ड्रायव्हिंगाक हांव अप्लाय केल्लें. रोड टेस्ट करतना एक एग्जामिनर मेळ्ळो पोलीश आनी ताका एक ट्रान्सलेटर आसलो इंग्लीश. ब्रदर लॅन्सीन पोटच्या दिसा मागण्या करतना पवित्र आत्म्यान बरोवन सांगल्ली ती उतरां खाली हे वर्ड्स सांगल्ले. आयजाया 30:21. जावं तूं उजव्याक वेतना, जावं तूं दाव्याक वेतना, तुजे फाटल्यान तुजे खान ही उतरां आयकतले. हीच ती वाट तिचेरच चलोन वचूं म्हणून. मागीर आयजाया 45:2 आमी सगळ्यांनी रिपीट केल्लें तें उतर. हांव तुज्या मुखल्यान वेतलो आनी पर्वत समतल करतलो. हांव काश्याची दाराची फूट करतलो आनी लोंकडाचे आडंबे मोडून उडयतलो म्हणून.
हे पहिल्या फाटी आम्ही बस 1 घंटा बरोबर ड्राईव्ह केलाय. कसलेच मेजर मिस्टेक्स नसताना बऱ्या रीतीनं ड्राईव्ह करणं, बऱ्या रीतीनं फर्स्ट अटेम्प्ट ಅಂತ पास जालो. त्या खातीर धन्य देवाक हांव काल जाणतना अर्गा पाठयता. तशेंच तुमी सगळी म्हज्या पासत मागल्यात, सगळी हेरा इंटेन्शना पासत तुमी मागतात. सगळ्यांचो बोवाड गुंड आनी गुंड आनी गुंड म्हणून सांगूंक हांव हांगा आशेता. तशेंच आमकां प्लस पॉयंट म्हणून आता युट्यूब मेळ्ळा. युट्यूबान ते जण मस्त व्ह्यूवर्स येतात आनी मागतात. तांच्या मागण्याचो बोली घट म्हणून या एक निर्दिष्ट दिशांत आमकां दिसून येता की देव सदांच सकाळ फुडें आमच्या मागण्या आयकता आनी कितें जाय आपल्या भुरग्यांक ते दिता म्हणल्यार एक निर्दिष्ट दिश्टांत हें जावन आसा. त्या खातीर धन्य देवाक, त्रिएक देवाक खाल जाणसान अर्गा पाठयता. थँक्यू जीजस, प्रेज यू जीजस. हालेलुया. थँक्यू जीसस. आमचे कोंत आमी भायर काडया. हांगा म्हणया, ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता जल्दी मोगाच्या पुताची, आमच्या सगळ्यांनी सगळ्यांच्या जेसू ख्रिस्ताची कूड आनी रगत भरपूर देवपण भक्तांच्या आनी सगळ्या संसाराच्या पापणापासून ह्या पयल्या कणांत मागया. दोनी हात आमचे उसोन दवरून आमी मागया. सम्या आमकां आशीर्वादीत कर हर एका दिसा. या आम्ही मागणे 2022 जानेवारी 16 सुरू करताना आम्ही एकच मागूंक सुरू केले. पहिले स्टेप पहिले देवा आमकां आशीर्वादां कर. आशीर्वादा ती आशीर्वादा हांवें म्हज्या जिवितांत अनुभव केली. जेन्ना हांवें मागणे सुरू केल्ले ताच्या उपरांत म्हज्या जिवितांत, म्हज्या कुटुंबांत ती आशीर्वादां अनुभव केली. देवाची धारण आशीर्वादां ताच्या भांडारांतली फिलिपियन्स 4:19 तो वत्ते आसा. जेजू म्हणटा बरोवन वमतोंच्या मापान जेजू आमकां आपयता ताणे आमकां बरोवन वमतोंच्या मापान दिवचें म्हणून जॉन 10:10 बरोवन वमतोंच्या मापान. आज मागया, आज आमच्या जिवितांत आसले ब्लॉक्स सगळे जेजूच्या नांवान उक्ते जावं दी. आज कोणाक काम ना मागून आसात, आज मागया. जेजूचेर पातयेल्लो कोणी निराश जावना. देवाचेर पातयेल्लो हर एकलो उदरगते भावला निराश जावना. जोसेफाक सगळ्यांनी धांवून धरून प्रयत्न केले, ताका पट्टू बांदले, विकले जाल्यार ताणें तांकां दुर्सवनाक पण ऐकी. ताणें कोणाचेर राग दवरुना. ताणें विश्वासले. रोमन्स 8:28 म्हज्या जिवितान सगळे देव बऱ्याक करता. आज म्हज्या मोगाच्या भावा, मोगाच्या भयणी, तूं खंयच्याय समस्यांत आसाय, उडास दवर. जेजू तुज्या जिवितान बऱ्याक करता, सगळें बऱ्याक करता. म्हाका लागता हांव कालच्या दिसा सांगले एक विशय एकल्या भावान म्हाका दिल्ली टेस्टमनी. ताच्या जिवितान सुमार 2-3 वर्सां जावन समस्ये वयर समस्ये, एका वयर आनी एक समस्ये, त्या समस्येंतल्यान एक समस्येंतल्यान भायर येतना आनी एक समस्ये त्या गांवाच्या जिवितांत येते आसले. पूण ताणें भावार्थ सांडवना. विश्वासलो तो म्हज्या जिवितान म्हजो देव वर्ती कामां करता. आज तो भाव म्हणटा, ब्रदर, म्हज्या जिवितान देवान वर्ती कामां केल्यार. म्हजी बायल मागण्याक तितले सपोर्ट नासली, बायलांत नासली, म्हाका नासली. आज हप्त्याक 2 पटी आमच्या गांवान मागण्या चलता. एकलो पाद्र्या पेता मागण्या चलयता, तेच बायबल काण घेता आनी मागण्या धांवता. आमचो देव आशीर्वादा वयर आशीर्वादा वचचो देव. आज मागया आमचे जिवीत आशीर्वादांनी भरले जावं दी. आमी हेरां खातीर एक आशीर्वादाचे आयदान जावचे परी. जेन्ना जोसेफ इजिप्ताक ताका व्हरून गेले, तो त्या गांवाक एक आशीर्वाद जालो. देवान ताचे मुखांतर काम करूंक सुरू केलें. देवाचे उतर म्हणटा, देव ताचे सांगाता सदां आसलो, हर एक घडी आसलो. आज विशेष तरान मागया आमचे जिवीत
जास्त आशीर्वादाने भरले जाऊ दे म्हणून सांगत मिळवून येऊ तर 3 पटे रिपीट करूया. नंबर 6 24 Number to 6, 26 24, 26. सर्वेस्पर तुका सर्वेस्वर आशीर्वाद तुका आणि तुका आशीर्वाद देव सांभाळ. तुका सर्वेस्पर सांभाळो. आपल्या सर्वेस्वर मुखामुळे आपल्या मुखामुळे सुप्रकाश तुझे सुप्रकाश अंको आणि तुझे तुझी दया भगवान करू. तुझी दया करू. सर्वेस्पर आपले सर्वेस्वर आपल्या मुखामुळे मुखामुळे दाखव तुका आणि तुका दाखवा शांती तुका देव. शांती देव. नंबर 6 Number 24 to 6, 24 to 26 26. सर्वेस्पर तुका सर्वेस्वर तुका आशीर्वाद. आशीर्वाद देऊन तुका सांभाळू. सर्वेस्पर सर्वेस्वर आपल्या आपल्या मुखामुळे अंको तुझे आणि तुझी भगवान दया तुझी करू. दया करू. सर्वेस्पर आपले सर्वेस्वर मुखामुळे तुका दाखव मुखामुळे आणि तुका तुका दाखवा शांती देव. तुका शांती देव. नंबर 6 Number 6, 24 to 24 to 26 26. सर्वेस्पर तुका वर आशीर्वाद तुका देव आणि तुका आशीर्वाद देऊन सांभाळू. तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या सर्वेस्वर मुखामुळे आपल्या सुप्रकाश मुखामुळे तुझे अंको आणि तुझी दया करू. तुझी दया करू. सर्वेस्पर आपले मुखामुळे सर्वेस्वर तुका आपल्या दाखव मुखामुळे आणि तुका तुका दाखवा शांती देव. तुका शांती देव. सगळे दादले सांगाता मिळून म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या कठीण पशामध्ये कष्टांच्या फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पशामध्ये कष्टांच्या फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पशामध्ये कष्टांच्या फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पशामध्ये कष्टांच्या फार. पशामध्ये फार. जेजूच्या कठीण त्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फार. फार. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फार. फार. जेजूच्या कठीण त्या कष्टांच्या कठीण पशामध्ये कष्टांच्या फार. पशामध्ये फार. शासनाच्या बाप्पा हांव शासनाच्या तुका बाप्पा हांव बडयता तुका बडयता. जाती मोगाच्या जाती पुताची मोगाच्या पुताची. आमच्या सम्या आणि आमच्या सुगंधरा सम्यान जेजू सुगंधरा जेजू ख्रिस्ताची ख्रिस्ताची कूड आणि कूड आणि रगत रगत आत्म आणि आत्म देवपण आणि आमच्या देवपण पत्कांच्या आमच्या आणि पत्कांच्या सगळ्या आणि संसाराच्या सगळ्या पत्कांच्या संसाराच्या फरक पत्कांच्या परिणाम या दुसऱ्या कणांत समर्पण दिल मागे आमचे कुटुंब आमच्या कुटुंबातले हर एक मिसअंडरस्टँडिंग आर्ग्युमेंट हर एक कन्फ्युजन सम्याच्या हातान भेटत देऊया. आज कितल्या कुटुंबाने समाधान ना गौबैलामध्ये समाधान ना एकाच घरा रावतात पण एकामेका कितलो देमसला उलयनात. एकाच घरा रावतात पण विंगड विंगड निघतात. विंगड कुडा निघतात. कितल्या कुटुंबांनी आज गौ बायला भुरग्या आव पै भुरग्यांमध्ये कम्युनिकेशन ना हर एकली तांच्या कामान बिझी असतात. एकामेका वेळ दिवंक टाइम ना. मागणे करूंक सांगाता बसून मागणे करूंक वेळ ना. मॅथ्यू 8:18-20 कैसर दोग तेग मुजा नावान एकठांय जातात तरी तांच्यामध्ये हांव आसतलो म्हणलं समी. आज दोगा तेगांक सांगातल्या मेळोंकूच पुरसोत ना कुटुंबान. आज मागया सोम्याची काकूट देवोन येवन या कुटुंबांनी कितले काजरे जोड्यामध्ये संबंध समाना वेगळा सारखा अप्लाय केला. माग्या जेजूच्या बहु पवित्र बहु बळवंत नावान जेजूच्या बहु पवित्र अमल रक्ताच्या बळान हर एक तांचे ऍप्लिकेशन जे वेगवेगळ्या सारखा अप्लाय करा सगळी जेजूच्या त्या रक्ताच्या बळान कॅन्सल जाऊन देत. मलाकी 2:14 तसो सोमी तांच्या काजारसो साक्षीदार तांच्या जिवितान परत तसो मोग परत उपजेवसे वरी करून दी. कितले काजरे जोडी भुरग्यांच्या देण्यापासून मागोन आसात विशेष रान तांच्या गर्भांत तांच्या पासलेंत भुरग्यांचे देणे तसो मी फावो करून दी म्हणून सांगाता म्हणून हे उत्तर 3 फावटी रिपीट करूया. आयझाया 53:5 पूण आमच्या अपराधांक लागून ताका विधी तो चिडलो ताचेर पडले कस्तीवरी आमकां शांती मेळ्ळी. ताच्या घायावरवी आमी बरे जाल्या. आयझाया 53:5 पूण आमच्या अपराधांक आमच्या पत्कांक लागून तो चिडलो पडले कस्तीवरी आमकां शांती मेळ्ळी. ताच्या घायावरवी आमी बरे जाल्या. आयझाया 53:5 आमच्या अपराधांक लागून ताका आमच्या पत्कांक लागून तो चिडलो पडले कस्तीवरी आमकां शांती मेळ्ळी. ताच्या घायावरवी आमी बरे जाल्या. राईट साइडीन
हृदयाकडे वयल्या सायडीन कोणाकी दूख आसा थंयसर उलपल्ल्यापर्यंत जाता जेजू त्या व्यक्तीक आपण आसा हे दुसरो कण सगळ्या स्त्रियो सांगात म्हणून भेटून दिया. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. काकूळ कर बाप्पा. आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूळ संसाराची कर बाबा. काकूळ कर बाप्पा. आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूळ संसाराची कर काकूळ बाबा. कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकूळ कर संसाराची बाबा. काकूळ कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकूळ संसाराची कर बाबा. काकूळ कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकूळ कर संसाराची बाबा. काकूळ कर बाप्पा. आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाबा. कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकूळ कर संसाराची बाबा. काकूळ कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकूळ सगळ्या कर संसाराची कट्ट काकूळ कर कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकूळ कर संसाराची बाबा. काकूळ कर बाप्पा. शासनाच्या बापा हांव कापडे मोगाच्या सुमी आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची फूड आणि रगत आत्म्याने देव आमच्या आणि सगळ्या संसाराच्या बाजूच्या सगळ्या समर्पण दिन मग हर एक पिढ्याचा समयाच्या समर्पण देव्या कितले पिढ्याचा हॉस्पिटल आसा आयसीयूत आसात विंगड पिढे कष्ट आसात कितल्या वर्सा मेडिसिन घेऊन असतात ब्लड शुगर कंट्रोल घेना आमच्या विल्सन म्हणल्या भावाक समयाच्या समर्पण देव्या लान्सी म्हणल्या भावाक समयाच्या हातान समर्पण देव्या रॉकी म्हणल्या भावाक समयाच्या समर्पण देव्या मथायस स्टीफन क्षेत्र या भावांक समयाच्या समर्पण देव्या कितले जण दोळ्यांचे प्रॉब्लेम कानाचे प्रॉब्लेम हार्टाचे प्रॉब्लेम कितले जणांक पेंटाचे दुख L4 L5 चे गॅप L4 L6 कॉम्प्रेस जाला कितले जणांक प्रॉस्टेटल जाला कितले जण पीसीओडी समस्या आसात युरिनरी इन्फेक्शन आसा गांठी जाल्ल्यात हर एक पिढा समयाच्या समर्पण देऊन माग या समाजची काकूळ करपा देवान येऊन दी जेरेमिया 17:14 सरस्वनाका म्हाका बरो करून हांव बरो जातलो म्हजे तारण कारण म्हाका तारण मेळटलें कित्याक हांव तुजे स्तुती करता आज तूं समी हर एकाच्या जिवितान गुण कशे सकत वाळोवन दी म्हणून सांगात म्हणून येवता 3 फावटी रिपीट करया आयजाया 53:5 आमच्या अपराधाक आमच्या पथकाक लागून तो चिडलो ताचेर पडले कॅस्टिवरंका शांती मेळ्ळी पूण आमच्या अपराधाक लागून आमच्या पथकाक लागून तो चिडलो पडले कॅस्टिवरंका शांती मेळ्ळी दयावरवी आमी बरी जाल्या आयजाया 53 पूण आमच्या अपराधाक लागून ताका दितलो पथकाक लागून तो चिडलो पडले सगळे दादले सांगता जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण आमच्या सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या
आमची आणि सगळ्या संसाराची कागदपत्र बाप्पा सासनाच्या बाप्पा हांव तुका नाच्या बाप्पा बटयता तुझे ज्योती मगाच्या पुताची आमच्या सुम्याने आमच्या सुंदराचे सोम्याने श्रेष्ठ सुंदरा कूट आणि रगत कोणी क्रिस्तची देव फुड आणि रगत कंच्या आणि देव सगळ्या आमच्या संसाराच्या पत्कांच्या आणि सगळ्या बद्दल संसाराच्या पत्कांच्या कणा समर्पण दिव्या एक सराचे कामाचे प्रॉब्लेम विसाचे प्रॉब्लेम विशेष लविटा म्हणल्या बनी समर्पण दिव्या कामाकडे कष्ट येतात दगदीचा कोणा रिलीज मेळना कोणी सिव्हिलिटी समस्या आसात विसाचे समस्या आसात कितले जणांक कामातून काढला कितल्या कंपनींत टर्मिनेशनाक एक लिस्टच रेडी केला समर्पण दिव्या कितल्या कंपनी बॉन्स जाते आसात समर्पण दिव्या विशेष तांकां समयाच्या समर्पण दिव्या कितले जण खुद्दाचे घर खाणगेचे म्हणून सुमार वर्सां जावन ट्राय करना जातात ना ह्या दिसांनी तांची वाट उक्ती जावं दी म्हणून मागया तांच्या जिवितांतले हर एक कटकळे पयस जावं दी म्हणून मागया विशेष एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाचे माच स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आज विशेष आशीर्वाद तांच्या जिवितान देवन येवन दी हर एक ब्लॉक्स जेजूच्या नांवान उक्ते जावं दी म्हणून सांगात म्हणून येवत 3 फावटी रिपीट करया आयजाया 53:25 आमच्या अपराधाच्या लागून ताका विधलो ताका लागून तो उठलो ताचेर पडिल्ले कस्तुरी आमकां शांती मेळ्ळी ताच्या गायावरी आम्ही बरे जाल्या आयजाया 53:25 53:25 आमच्या अपराधाक लागून आमच्या पातकाक लागून तो आमच्या पत्का लागून तो चिडलो ताचेर पडिल्ले आमकां शांती मेळ्ळी ताच्या गायावरी आम्ही बरी जाल्या आयजाया 53:25 आमच्या अपराधाक लागून ताका विधलो आमच्या पातकाक लागून तो चिडलो ताचेर पडले कस्तीवरवी आमकां शांती मेळ्ळी त्या गायावरवी आम्ही बरी जाल्या सगळ्यो स्त्रियो सांगता मेळोन आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा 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 शासनाचे बाप्पा हांव तुका बटयता ज्योती मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सर्वंतराचे ख्रिस्ताची रगत आणि रगत आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणापासून या क्रेच्या कणात समर्पण दिवन मग या विशेष कितल्या जणांनी आमच्या लागी मागोंक सांगला तांकां समयाच्या समर्पण दिवया सिल्विया म्हणली बहीण सिवियर बॅक पेन येता कष्ट आसा समर्पण दिवया रीना म्हणल्या बहिणीचे हर एक गोष्ट कितल्या जणांपासून तांणी मागोंक सांगला समर्पण दिवया जेसन म्हणल्या भावाची कोचिंग आणि एक्झाम बऱ्या तरान गावच्या बसवत मग या विल्सनाक विशेष तरान समर्पण दिव्या हर एक ताची वाटूक ते जावन दी ताच्या कुडीक भोड मेळोवन दी ताच्या हाडांक शिरांक भोड मेळोवन दी ताच्या कुडीच्या शिरांनी जेसूचे भोव पवित्र अमोल रगत वळोवन येवन दी आणि सगळे ब्लॉक्स उक्ते जावन दी हिल्डा म्हणल्या बहिणीचे सगळे हाय बीपी प्रकाश म्हणल्या भावाची हाय बीपी सोम्याच्या समर्पण दिव्या मेलरॉय म्हणल्या भावाक युकेन बरे काम मेळचे बसत मग या लाविटा म्हणल्या बहिणीचे सगळे अडखळे अडचण पशेतरान पयस जावचे बसत मग संतोष म्हणलो भाव 3rd स्टेज कॅन्सर विशेष तरान सेकंड किमो आसा विशेष तरान ताका सोम्याच्या समर्पण दिवन मग या समर्पण दिवन मग या विशेष तरान कितले हर एकल्याचे नांवान कितले जणांनी आमकां मागोंक सांगला सोम्याच्या समर्पण दिव्या
जाल्यार दोन्ही हात आमच्या वयर बऱ्या दोळे आमच्या धंप्या दिंबेर पडोंक जाता दिंबेर पडया आयची रेतीर 11 दिसाचे रेतीर सोम्याच्या समर्पण दिवन फादर रोनाल्ड कार्डोजा आनी सगळे रेतीरेचे मांडावळ सोमी आशिर्वादाने भरून दे म्हणून मागया देवाचे दैवीक सकत आयची ह्योचे हर एकले अनुभव करून दी आज थंयसर इनर हिलिंगाचे मागणे विशेष राहणं साम 147:3 पापसरलिंग काळजा तो बरी करता आणि त्यांचे घाईत बांधता पापसरलिंग काळजा तो बरी करता आणि त्यांचे घाईत बांधता पापसरलिंग काळजा आयजाया 53:5 ताच्या घायावरवी आम्ही बरी झाल्या ताच्या घायावरवी जेजूच्या पोटीर असल्या त्या घायावरवी हर एकल्याची पापसरली काळजा बरी जाऊन दे हर एक घाई गुण जाऊन दे विशेष राहणं पापसरले घाई गुण जाताना विशेष हर एक ब्लॉक्स उक्ते जातात विशेष राहणं मग या आय सगळे कितले जण या रेतरे करतात तुझं मोग अनुभव करून दे म्हणून मग या तसेच समर्पण देऊन मग या हर एक आमचे इरादे सुम्याच्या तान भेटवून देऊया आमच्या भुरग्यांक युवा जणांक सुम्याच्या तान भेटवून देऊया या मुखल्या वर्साक क्लासीक तांणी तयार जातात ना कितले युवा जण तांकां बरे कॉलेजीक ट्राय करनासा कितले जणांक आनीक एडमिशन मेळोना परगांवा ट्राय करनासात मागीर कितले युवा जण डिप्रेशनार आसात लोनलीनेस फील करनासात सुम्याच्या तान भेटवून देऊया हर एक आमच्यो गरजो समर्पण दिवन सांगाते मेळोन दोनी हात वयर बारन आमी हे उतर 3 फावटी रिपीट करया आयजाया 53:5 पूण आमच्या प्रदान लागून ताका लागून तो चिडलो चेर पडले कॅस्टवरी आमकां शांती मेळ्ळी घायावरवी आमी बरी जाल्या आयजाया 53:5 पूण आमच्या अपराधा लागून ताका वितलो आमच्या पथका लागून तो चिडलो आमकां शांती मेळ्ळी घायावरवी आमी बरी जाल्या 53:5 पूण आमच्या अपराधा लागून ताका वितलो आमच्या पथका लागून तो चिडलो ताचेर पडले कॅस्टवरी आमकां शांती मेळ्ळी घायावरवी आमी बरी जाल्या सगळे सांगाता मेळोन म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी आमच्या सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी आमच्या सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी आमच्या सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी आमच्या सगळ्या संसाराचे जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरी सगळ्या संसाराचे भगवंता देवा भगवंता बळवंता हे भगवंता संसाराचे काकूट कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आमरा आमच्या सगळ्या संसाराचे काकूट कर भगवंता देवा भगवंता बळवंता भगवंता आमरा आमच्या सगळ्या संसाराचे काकूट कर बाप्पा ये टेस्टामनी आसा इंग्लिशांत आसा आसल्या पर्यंत वाचून सांगता वी वर praying for 12th grade board exam children. Lord bless them with good result in Karnataka state. Melvita 95%, Gloria distinction, Gratian 62%, Lester 72%. Thank you Jesus for guiding our children and filling them with your wisdom. We surrender all our children in your hands. विशेष देवा आमी अर्घ दिव्या तशेंच हाचे हर एकल्यान पवित्र बरच्या बसत सांगात्या म्हणून आमी स्तुती करया हालेलुया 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 सुम्या जेसू या तुका अर्घ दिता होकसिता वडिता हालेलुया हालेलुया पहिल्या दिसा कोण जॉइन झाला तांकां तुज्या हातान समर्पित सुम्या जेसू या युट्यूबाचे सगळो दीस कोण मग्न आयकता सुम्या तांकां ते समर्पित तांचो भावार्थ सडी तुज्या मगान भर
सुम्या जेजू आज कितल्यान ऑपरेशन आसा कितल्यान आज विशेष ब्लड रिपोर्ट या मेडिकल रिपोर्ट येवंक आसा कितले जाणां इंटरव्यू घेतात सुम्या कितल्यान पयले आज कारांचे बिझनेस स्टार्ट करता आसा सुम्या जेजू कितले जाणां बिझनेसाक लॉस आसा सुम्या कितल्यानाची कोर्टाची केस आसा सुम्या जेजू कितल्यानाची भाड्याची समस्या आसा सुम्या जेजू हर एकल्यान समर्पिता हेनरी मार्गरेट विस्टन मिल्बर्न लविटा एल्विरा लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा रंदा रॉकी रेनविक माइरी डिसोजा विक्टर अरुण वाज डेरेल मेरी सुम्या तुझ्या हातान समर्पित सुम्या जेजू जेसिंता जेनिसिया सिंड्रेला जेम्स जॉयस रॉबर्ट माइकल जूलियट स्टेफानी जेसन कैटलिन कैल्विन किशोर वीडा लविता एल्विरा लीना लिडविन वलरी सोनल ऑडलिन Maria Ferrao, Nancy Dessa, Shania D'Souza, Cecilia, Stephen Kutum, Cyril Lobo, Vic Para, Veronica, Vic Castellino, Inas Quadras, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Divya, Ronnie, Clara Alva, Sinela, देवा हर एक तुझ्या भुरग्यांक तुझ्या पवित्र मेंबर आयचेसा हर एक ल्यांक तू सलन वर म्हण जेजू तुझ्या पवित्र बळवर नावान मागता आमेन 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 नमान मरिये कुरपेन भरले सुमी तुझे सगळ्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक